नवरात्रि हिंदू लोग के एक प्रमुख पर्व ह। नवरात्रि जौन शब्द बा संस्कृत शब्द से लेवल गईल बा जौना के अर्थ होला नवरात। इ नवरात्र और 10 दिन के दौरान देवी के 9 रूप के पूजा कईल जाला और हमनी के भोजपुरिया समाज में नवरात्र में यानी दशहरा में अगर गाना बजाना ना होखे त इ फीका सा लगेला। जहाँ भी लोग मूर्ति के पूजा करेला या बहुत सारा लोग घर पर ही अपना नवरात्रि करेला, उ लोग गान बजान के व्यवस्था रखेला। आ एमे हमनी के भोजपुरी कलाकार यानी भोजपुरी सिंगर जितना लोग बा उहो लोग पीछा ना रहेला। जितना भी सिंगर लोग बा सब लोग के गाना दशहरा में आवेला और बहुत बढ़िया आवेला। सब लोग के गाना लाखों करोड़ों में व्यू जाला। यही बीच हमनी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एगो नया देवी गीत आ गइल बा। एल्बम के नाम ह आरती करे चल। इ जौन गाना के म्यूजिक बा एकरा के आर्या शर्मा जी देले बड़न और लिरिक्स जौन बाटे रोहित सिंह के हुए आ डायरेक्टर पवन पाल जी कइले बड़न। आ पोस्टर जौन बाटे इ अरुण देव जी के हुए आ एकरा के रिलीज कइल गइल बा ग्लोबल म्यूजिक जंक्शन प्राइवेट लिमिटेड के द्वारा। और इ जौन इ अपने के गाना मिली खेसारी म्यूजिक वर्ल्ड पर इ गाना अपने के सुने के मिली। इ गाना बहुत बढ़िया बा। कुछ देर पहले इ गाना 6 घंटा पहले मानी त इ रिलीज भइल हुए और 245 के चल गइल बा। इ ट्रेंडिंग में इ टॉप गाना जा रहल बा। तो अपने के बता दी कि गाना के जौन बाटे खेसारी लाल यादव बड़ा खूबसूरती से यहाँ के बनैले बानी। जेमें खेसारी लाल यादव पीला ड्रेस में बानी आ एगो लाल गमछा ओढ़ले बानी और गाना गा रहल बानी। जाके अपने भी इ गाना के सुनी और बताई कि इ गाना अपने लगन के कैसन लागल और हमरा इ वीडियो कैसन लागल। अगर अच्छा लागल तो लाइक शेयर जरूर करी। धन्यवाद।